जय जोहार, जय धर्मेश, जय आदिवासी। मेरा रौरी संगे बापी और रौरी में का आइस प्राइम सादरी में स्वागत जनाथी। आज हमरे मन विश्लेषण करके जाते चाय सुंदरी योजना के बारे में। चाय सुंदरी योजना एक इसलिए योजना बन चुकी जे चाय बागान में गरीब मजदूर में के लगिन ई योजना के बनाल जा रहा और योजना के लागू भी करल गेलक। और आज हमरे मन देख सकली चाय बागान क्षेत्र में जे चाय सुंदरी के बनाल जा रहा। आज मानाबड़ी चाय बागान क्षेत्र में जे चाय सुंदरी बागान के जे चाय सुंदरी योजना है से चाय सुंदरी के किस प्रकार से इलाका का आदमी में क्षतिग्रस्त पहुंचा दिहन। विभिन्न सारे शीशा में के तोड़ के और विभिन्न सारे दरवाजा का ताला में के तोड़ के दूरा खुला रह के किस प्रकार से क्षतिग्रस्त पहुंचा दिहन, आवा हमरे मन विस्तार में जानब घटना के। मानाबड़ी चाय बागान में ही हमरे मन अखन और घर के अखन तलुक ले क्षति पहुंचा जाहे जे आदमी इलाका का आदमी मन ही पहुंचा सके घर के क्षति और किस प्रकार से मातवर आदमी मन क्षति पहुंचा है। और हमरे मन देखो थी ग्राउंड जीरो में ही हमरे मने किस प्रकार से खिड़की के पत्थर मार के शीशा के टुटाए दिया जाहे। इस शीशा के भरपाई अखन सरकार नहीं करी, काले की सरकार अखन तलुक ले जे घर का मालिक ही के के चाबी दी चुकी है और अखन घर का ही मालिक के शीशा कर बदली में अखन शीशा लगाए पड़ी घर कर। और घर का शीशा कैसन लगा बन अखन तलुक ले आदमी ने लेकिन ई घर कर अखन तलुक ले जर्जर अवस्था काले देखा जाते। ई घर कर सामने ही रास्ता है और रास्ता से ही आदियन पत्थरबाजी करके ई घर के टूटाए के लेकिन प्रयास कर रहन आदमी ने। और ई घर के टूटाए दिहन मतलब विभिन्न तरीका से ई घर के शीशा में के टूटल जाहे और दरवाजा में के टूटल जाहे, दरवाजा का ताला टूटल जाहे और ई घर कर जे लाइट मन होएला लाइट में के भी चोरल जाहे। ई घर का चाबी तो अखन तलुक आदमी के मिल जाहे ना, ई घर में आदमी मन काल नहीं रहे अखन तलुक ले। एहे लगे नहीं रहा थन कि अखन तलुक ले ई घर में सब कुछ दी चुकल है, बिजली कर जे तार सार सब कुछ दोल है और पानी भी पानी के लगे पाइप भी दोल है, नकल ई घर में अखन तलुक ले बिजली प्रोवाइड करल नहीं जाहे और पानी प्रोवाइड करल नहीं जाहे। जे भी आदमी रही तो वो अंधकार में कैसन रही ओहे, लेकिन ई घर का लेकिन बिजली आवे तक आदमी मन रुक रहा है नकल ई घर कर इस अवस्था में किसन अवस्था कर देन इलाका का आदमी मन और मन देख सकत सफा सफा। ई घर का शीशा के का मकसद से टूटल जाहे, ई घर कर जे हालत करल जाहे इलाका का आदमी मन अखन तक जांच में जुड़ल है और के टूटा है काल टूटा है हमरे मन जरूर बता प्रौरे मन के। जय जोहार, जय धर्मेश, जय आदिवासी। मेरा और मेरे संगे बापी रहो। इस नई घटना का जानकारी पाए लेकिन जुड़ल रहो प्राइम सादरी के संगे।